अरे कवाना तू कौना सेंटर पर तू गइलू ए मैडम कौना सेंटर पर तू गइलू कईगो के सपेल कइलू। मैट्रिक की परीक्षा के आखिरी दिन एसडीएम ने नकल करते एक स्थानीय भोजपुरी सिंगर को एक्सपेल्ड कर दिया। उसके बाद सिंगर एसडीएम के ऊपर ही सेंटर के बाहर गाना गाने लगा। सपेल कइलू अंजना सारा में से डीएम काहे भइलू कईगो के सपेल कइलू। इस दौरान सेंटर के बाहर लोगों की भीड़ जुट गई। इसका वीडियो अब सोशल मीडिया पर वायरल हो रहा है। तीन दिन आइलू सेकंड सिटी में कईगो के सपेल कइलू। ब्यूरो रिपोर्ट, दैनिक भास्कर। अरे 2 दिन आइलू फर्स्ट सिटी दुगो के लेके चल गई।